सजना मोर जैसे पवन चले। वो तो कजरारी नैना ढराए हो। दुआ से मैं पाए हूँ दिल वाला मोर सजन। आहूँ आहूँ बइहा रे तोर गाँव मा, आहूँ आहूँ बइहा रे तोर गाँव मा, पीपर के छाँव मा, पीपर के छाँव मा। झूलना झुलाबे मोला, झूलना झुलाबे रे तोर गाँव मया के छाँव मा, पीपर के छाँव मा, पीपर के छाँव मा। भाई वाह, का बात हे संगवारी हो, जय जोहार। मैं हों चंपेश्वर गोस्वामी अउ पीपर के छाँव म तो बइहा ला बुलाबेच करत हे। फेर आज हमन ह जितेंद्री निषाद ला हमर स्टूडियो के छइहां म बुलाए हवन। तो जितेंद्री, हमर ये कार्यक्रम म आपके स्वागत हे। जय जोहार। बहुत बहुत धन्यवाद सर। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप कब से गाना गावत हो? मोला शौक तो बचपन से हे सर गाना गाए के, लेकिन मोर यहाँ पापा ह बोलथे कि बेटा पहली पढ़ाई ला पूरा कर ले, ओकर बाद ही जाबे। तो 12th के बाद से ही ज़्यादा स्टार्ट करे हों। त स्कूल के समय में जो कार्यक्रम करत रहे हो, कब से, प्राइमरी स्कूल में करे हो, मिडिल में, हाई में करत तो रहे हो? हाँ, स्कूल टाइम में करत रहे हों, जैसे 15 अगस्त, 26 जनवरी और कुछ कुछ होए ना फंक्शन, ओमे तो करत रहे हों मैं, हाँ। और रामायण में भी जात रहे हों, गाँव में हमर मंडली रहिस हे वहाँ। जी सर, शुरुआत तो स्कूली तो घर में घलो हावे का कोनो कलाकार? नहीं, घर में मोर कोई कलाकार नहीं, इकलौता मैं ही हूँ। तो फिर जब घर में कोनो प्रकार के माहौल नहीं है कलाकारी के, हाँ। त आपके भीतर कलाकारी कैसे आगे? हमर ना गांव में रामायण टीम है दो, एक बालिका मानस मंडली और एक पुरुष वाला। तो मोला मतलब बहुत दिन के बचपन से पता नहीं शौक है गाना गाए के। मोला जब भी मैं गुनगुनाओं तो मोर दीदी मन, मोर माँ मन बोले कि ये पक्का गायिका बनही करके। तो जैसे गुनगुनात गुनगुनात मैं सीखत गे हों। फिर स्कूल जाओं ना तो अग्निवंशी सर रहिस हे हमर टीचर, ओ ह मोला बोलिस हे भी कि तोर आवाज़ अच्छा है तो गाए के ट्राई कर करके। तो फिर वो मोला रामायण में लेके जाना शुरू करिस हे, 15 अगस्त में गवाना शुरू करिस हे, मतलब स्कूल फंक्शन में ही स्टार्ट। त ओ समय सिर्फ गावत रहे हस कि नाचत घलो रहे हस? हाँ, डांस भी करत रहे हों मैं, हाँ। मतलब डांस घलो करे बर आथे। जी। त डांस करे बर आथे त लोक कला मंच में तो काफी पुछारी होही, गावत गावत डांस घलो करत होहू। हाँ, वैसे डांस भी एक संगीत के तो एक महत्वपूर्ण स्थान है डांस के, लेकिन मोर यहाँ फैमिली वाले मन थोड़ा से मना करिस कि डांस मत कर बेटा, गायकी में ध्यान दे। और मैं भी सोचूं कि एक ही चीज़ में ध्यान दूँ तो मैं ज़्यादा अच्छा रही करके। त एके चीज में ध्यान देथो? हाँ, एके चीज में। सिर्फ गायकी में? हाँ, गायकी में, गायकी में। त अभी का गाना में ध्यान दूहू? हाँ, अभी मैं, हाँ, अभी फिलहाल में जात रहे हों हमर दुष्यंत सर जी के प्रोग्राम में, रंग झरोखा, तो मैं ओकर गाना चाहूँ। बिल्कुल गाओ, स्वागत है। सजना मोर जैसे पवन चले, हितवा मोर जैसे नदिया बहे, तैसे तोर मोर संग रंगे माया के रंग, चलही दुनिया चले ना चले, सजना मोर जैसे पवन चले। सजना मोर जैसे पवन चले। बड़ बढ़िया है। लोक कला मंच में कब से जुड़े हो आप? लोक कला मंच में मैं, हाँ, 12th के बाद से स्टार्ट करे। तो अभी तक कौन कौन से लोक कला मंच में आप अपन प्रस्तुति दे चुके हव? एक हमर आदरणीय भूपेंद्र साहू सर जी हे, रंग सरोवर, और दुष्यंत हरमुख जी चलात हे रंग झरोखा, गरिमा दीदी मन के साथ चले गे हों, सुनील सोनी सर के साथ चले गे हों, अलका दीदी मन के साथ चले गे हों। हाँ, बहुत सारा टीम है ऐसे छत्तीसगढ़ के, जे नामी टीम है, ओकर मन का चले गे हों मैं। तो अभी भी लगातार आप अलग-अलग टीम में, जोन जोन बुलाथे ते टीम में जात हो? हाँ, जात हों। अपन खुद के बनाए हो का टीम? नहीं, नहीं, अभी तो फिलहाल मोर अभी ऐसे तैयारी नहीं है कि मैं भी खुद के टीम चला पाऊँ। अभी तो अच्छा से सीख लेथों, ओकर बाद ही मैं अपन देखूँ आगे। अच्छा, लोक संगीत के भी आप पढ़ाई करे हो? हाँ जी। तो लोक संगीत के जब आप पढ़ाई करे तो वो लोक संगीत में का का लोक संगीत ला आप ला जाने बर मिलिस? लोक संगीत, हमर छत्तीसगढ़ में तो लोक संगीत प्रधान है। ओमे बहुत सारे ऐसे फोक हे, जेमे मैं बहुत सारा चीज़ सीखे हूँ, जैसे कर्मा, ददरिया, सुआ, पंथी, बिहाव गीत, बहुत सारा चीज़। तब एक एक ठन करके थोड़ा थोड़ा सुना सकत हो? जी, हाँ, बिल्कुल। सुनात जाओ। थोकिन बैठ तो ले ले गा, थोकिन बैठ तो ले ले, थोकिन सुन तो ले ले गा, थोकिन सुन तो ले ले, थोकिन बैठ तो ले ले दाऊ राजा, करमा ददरिया के मजा ले ले। थोकिन सुन तो ले ले दाऊ राजा, करमा ददरिया के मजा ले ले। ये हो गे करमा। जी। ओकर बाद अउ का बोले हो? पंथी। याद हवे? सुनाओ। तोरे घट म बसे हे सतना, खोजे ले हंसा कहाँ पाबे रे। तोरे घट म बसे हे सतना, खोजे ले हंसा कहाँ पाबे रे। खोजे ले हंसा कहाँ पाबे रे, खोजे ले हंसा कहाँ पाबे रे। तोरे घट म बसे हे सतना, खोजे ले हंसा कहाँ पाबे रे। बढ़िया है। अउ का पढ़थो, पढ़े हो आप लोक संगीत में? लोक संगीत में विवाह गीत हे, विवाह संस्कार हे, ओमे तेल चघी, बिदाई गीत हेबे, ये सब। त हावे थोड़ थोड़। हाँ, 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 ठीक। स्वागत है। बढ़िया है, अच्छा लागत है सुने में। मैं लोक संगीत के विवाह संस्कार से बिदाई गीत सुनात हूँ आप मन ला। हाँ। बर तरी खड़े हे बरतिया, बर तरी खड़े हे बरतिया के नीम तरी खड़े हे कहार, के नीम तरी खड़े हे कहार। अइसन सैया निरमोहिया, अइसन सैया निरमोहिया के चलो चलो कहाथे कहार, के चलो चलो कहाथे कहार। भाई वाह। धन्यवाद सर। का तेल चघिया के इसका? हाँ। अउ त वो याद होही? हाँ। हाँ, सुनाओ ना। एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, ओ हरियर हरियर, हो हरियर हरियर, मड़वा म दुलरू तोर बदन कुम्हलाय। मड़वा म दुलरू तोर बदन कुम्हलाय। राम लखन के, राम लखन के दाई तेल वो चढ़त हे, दाई तेल वो चढ़त हे, मड़वा म दुलरू तोर बदन कुम्हलाय। भाई वाह, पहली विदाई गाना सुन डरेन, ओकर बाद में तेल चढ़े वाला गीत ला सुना देस। हाँ। अउ तेल चढ़े के बाद का होथे? तेल चढ़े के बाद तो भांवर गीत होथे। भांवर गीत होथे। त भांवर गीत ला भौंराबे? ठीक है सर। कितना बढ़िया कलाकार आए हे संगवारी हो, जितेंद्र निषाद, जेन लोक कला के विद्यार्थी हे, लोक संगीत के विद्यार्थी हे और लोक कला के क्षेत्र में अपन पहचान बनावत हे। और ये हमर मन के लिए एक गर्व के बात हो जाथे कि छत्तीसगढ़ के बेटी मन ह अतका समर्पण के भाव ले अगवावत हावे। तो अउ बड़े बात ये है कि हमन ला बढ़िया बढ़िया गाना सरलघा सुनावत हावे। धन्यवाद। वो लोक कला ले, लोक संस्कार ले सजे लोकगीत ले आज हमन ला सराबोर करत हे। त अभी जितेंद्री भौंराए वाला जी सर, जी सर, बिल्कुल। हाँ। मधुर मधुर पाग धरव हो दुल्हा बाबू, तुहर दुलरी के अंग झन डोले हो। मधुर मधुर पाग धरव हो दुलही नोनी, तुहर दुलरू के अंग झन डोले हो। एक भांवर एक जोग होगे मोर नोनी, वो तो कजरारी बहुत बढ़िया। अब एकर बाद में अउ कुछु बाँचथे का? भड़ौनी भी नइ सुना पाहूँ आप मन ला, तो सुना देथों। वाह, भड़ौनी गीत सुनबो संगवारी हो आज। बिल्कुल। मौसम तो ऐसे बन गे हावे, माहौल ऐसे बन गे हे कि बरात जाए के मन लगत हे अब। चलो सुनाओ, स्वागत हे। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे, नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। आए हे बरतिया मन हा मट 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 करथे रे, आए हे बरतिया मन हा मट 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 करथे रे। अउ जवाब में घलो कुछु आथे का? हाँ, आथे, लेकिन मोला याद नहीं आथे। ओ जवाब देवइया अभी बैठे नहीं, मान लेथन। हाँ। काबर कि ओकर जवाब ओ मन देथे। हाँ। बहुत अच्छा लगिस। ओकर बाद में अउ कुछु हाबे एमा? नहीं, नहीं। ओकर बाद तो विदाई ला पहले सुना रहे। हाँ। आप लोक संगीत के क्षेत्र में अतका बढ़िया बूता करत हव, अउ कौन कौन विधा के गीत गाए के आप मन रखथव? एक हे, जैसे खासकर धमधा क्षेत्र में गाए जाथे गाना ला, जैसे अन्य कास्ट में देखथन त ममा और फूफा मन के नहीं बने, जैसे भाई बहन समझथे ओकर मन के ला। तो फिर और आदिवासी में ओमन ह मतलब शादी कर लेथे ओकर मन के में, तो फिर ओमन एक गाना गाथे, वो गाना मन ला मैं आप ला सुनात हूँ। कते जंगल, कते झाड़ी, कते बन मा रे, आगा आगा भैया मोर, कते मेर टेरा ला टेड़त हावस रे, कते मेर बासी ला उतारों रे। इही जंगल, इही झाड़ी, इही बन मा वो, आवो, आवो बहिनी मोर, इही मेर टेरा ला टेड़त हावों वो, इही मेर बासी ला उतारे देबे ना। पर्रा अउ बिझना ला लेते आबे ना, करसा कलौरी ला लेते आबे ना। पाँचे गांठ हरदी ला लेते आबे ना। वाह, बहुत बढ़िया। जितेंद्री, आप तो लोक कला के क्षेत्र म, लोक मंच म लगातार काम करत हाबो। जी सर। अउ बड़े-बड़े व्यक्तित्व मन सन काम करत हो, बड़े-बड़े लोक कला मंच म आप काम करत हो। जी सर। एकर अलावा एक क्षेत्र हे जेन बहुत ज्यादा चलत हे, छत्तीसगढ़ी एल्बम के क्षेत्र। छत्तीसगढ़ी एल्बम के क्षेत्र में भी आप कतक काम करे हो? अभी ज्यादा मौका तो नहीं मिले हे मोला, लेकिन मोर पाँच-छः गीत हेबे एल्बम कर चुके हों मैं हा, ओमे से मैं एक सुनात हों। एक बहुत अच्छा बात है कि कलाकार उत्साह से हमला सुनावत हावे। स्वागत हे। मन चला मन मोहना अलबेला मोर सजन, दुआ से मैं पाए हूँ दिल वाला मोर सजन। अंधियारी रात मा चंदैनी के जैसे, अंधियारी रात मा चंदैनी के जैसे, जिनगी ला करे तैं उजाला। हाय मन चला मन मोहना अलबेला मोर सजन, दुआ से मैं पाए हूँ दिल वाला मोर सजन। बढ़िया है, बहुत शानदार। जाहिर से बात है, घर वाले मन ह तो डांस वांस ला पसंद नहीं करे। हाँ। तो निश्चित रूप ले अभिनेत्री बने के तो इच्छा है नहीं है। नहीं। आप गायिका ही रहिहू। जी सर। त फिल्म में भी गाना गाए के अवसर के तलाश हावे? हाँ, अगर मौका मिलही तो मोर लिए बहुत सौभाग्य के बात है, मैं जरूर करूँ। त छत्तीसगढ़ के अंदर ही रहना है कि छत्तीसगढ़ के बाहर घलो जाए के सपना है? नहीं, मैं अपन छत्तीसगढ़ के अंदर ही रहना चाहत हूँ, छत्तीसगढ़ ला आगे लेके जाना चाहत हूँ और छत्तीसगढ़ में ही नाम बनाना चाहत हूँ मैं। घर के मन का कथे अब? हाँ, घर के मन बोलथे, मोर घर के मन ह बहुत ज़्यादा सपोर्ट करथे, मोर पापा, मोर मम्मी, मोर भाई बहन सब। जैसे मैं तो गांव के लड़की हरों, गांव तरफ ऐसे नहीं कि संगीत में का ही करही, ऐसे वाला सिस्टम रथे। तो मैं मतलब बहुत ज़्यादा भाग्यशाली हूँ कि मोर मम्मी पापा मन इतना सपोर्ट करथे कि अपन पैर में खड़े हो जा, कुछ भी कर, ऐसे करके। तो फिर मोर पापा है ना, कमला देवी संगीत महाविद्यालय है ना, वहाँ डालिस। बहुत बढ़िया है, हमरो मन के बहुत सपोर्ट है। फिर एक शर्त है। जी। एक ठो गाना के। बिल्कुल। वो गाना, वो वीडियो मोर बहुत वायरल होए रहिस हे रंग सरोवर के, तो आदरणीय भूपेंद्र साहू सर जी के हरे वो गाना ह, तो मैं आप मन ला सुनाना चाहत हूँ। पाँव के परी हो, पाँव के परी मोर बोले रुन झुन मया धुन, राजा सुन ले न रे। गीत मया के राजा, गीत मया के गुन गुन मया धुन, राजा सुन ले न रे। गीत मया के राजा, गीत मया के गुन गुन मया धुन, राजा सुन ले न रे। भाई वाह, बहुत बढ़िया। आप ला अतका गाना याद कैसे रहिथे? अब जाहिर सी बात है, मैं बहुत दिन से प्रोग्राम करत आत हूँ, जब से 12th छोड़े हूँ तब से। हाँ। तो कतका कन गाना याद है? फिलहाल तो लोग 400-500। हैं? हाँ, बोले जा सकते हैं। हाँ, अरे वाह, बहुत बढ़िया। पूरा मतलब मुखड़ा अंतरा सब? हाँ, याद है मोला। मतलब जतका ज्यादा हो ओतका गवा सकथन। बिल्कुल सर, आज सुनाए बर ही आहूँ आप मन ला क्या खास। बात है, बहुत बढ़िया है। अभी तो संगीत के आप पढ़ाई करत हो। जी सर। खुद में सिर्फ संगीत के क्षेत्र में तन मन धन लगाए के इच्छा है? जी सर। है ना? या संगीत के क्षेत्र में ही धन कमाए के इच्छा है कि एकर अलावा अउ कुछ बने के इच्छा हवे? संगीत में अगर ये मानसिकता लेके जाबो कि हमला धन कमाना है करके, एक्चुअल में तो सब जगह ला धन ही कमाना है, लेकिन मानसिकता इंसान ला अच्छा सोच के जाना चाहिए कि हम एला अच्छा से करबो तो अच्छा आगे बढ़बो, अच्छा नाम रही हमर। ओकर बाद तो अगर नाम रही, हम ओ चीज़ में मेहनत करबो तो धन तो हमन ला ऑटोमेटिक मिलही। ऐसे नहीं है कि अगर हम मेहनत करत हन तो मेहनत वेस्ट जाही। और संगीत में तो खास कर, और एक बात अउ, संगीत तो हर कोई सीखथे, लेकिन संगीत ला पूरा तरह कोई नहीं सीख सके। तो मैं भी थोड़ा थोड़ा कोशिश करत हूँ सीखे के, गाए के। तो बस सर, अउ सीखना चाहत हूँ, छत्तीसगढ़ में नाम बनाना चाहत हूँ। अउ गायिका के अलावा अउ कुछ बने के इच्छा हवे? डांस करे के शौक है, लेकिन मोर मम्मी पापा मन नहीं, मना करथे। जैसे कोनो नौकरी करना चाहत हे तो मैं अउ कुछ बनहूँ, ऐसे तो नहीं है कि सिर्फ सिंगिंग के क्षेत्र में आगे बढ़ना है? हाँ, सिंगिंग के क्षेत्र में बढ़ना है और मैं चाहत हूँ कि जैसे मैं सीखत हूँ वैसे भी कोई बच्चा मन ला सिखा पाऊँ। हाँ। तो भविष्य में बढ़िया बढ़िया आप गाना गावो। जी सर। बहुत आगे बढ़ो, हमर मन संग जोरदारहा आप गोठ बात करत हो, और गोठ बात के संगे संग एक ठन अउ गीत सुनावत हो हमला। जी सर, मोला भूपेंद्र साहू सर जी के गाना मन तो बहुत पसंद है। वैसे हमर छत्तीसगढ़ में बहुत झन के गाना है जो मोला बहुत पसंद है, लेकिन ओकर प्रोग्राम में जात रहे हूँ तो ये गाना के बहुत फरमाइश करे, और नहीं जात हूँ, छोड़े हूँ, ओकर बावजूद भी गाना के मोला बहुत फरमाइश करिस हे। तो फिर मैं गाना ल सुनात हूँ आप ला। दिन बीते मोर तड़प तड़प के, अलथी कलथी रतिया, आँखी आँखी झुलत रहिथे राजा तोर सुरतिया। छिन भर टरे नहीं सुध तोर संगी, छिन भर टरे नहीं सुध तोर संगी, धरे बस तोर धियान रे। दया लागे नहीं तोला बैरी मोर, हो दया लागे नहीं तोला बैरी मोर, ले डारे मोर जान रे। दया लागे नहीं तोला बैरी मोर, ले डारे मोर जान रे। भाई वाह, बहुत बढ़िया जितेंद्री, आप हमर कार्यक्रम में आए हो अउ आके अतक बढ़िया गोठ बात करे हो, सुग्घर सुग्घर गीत सुनाए, तेखर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। आप मन ला भी सर बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार। जय जोहार। अउ संगवारी हो, अइसने हमर कार्यक्रम ला लगातार देखत रहो। नवा एपिसोड में फेर हमर भेंट होही एक नवा कलाकार संग। देवा बिदा, आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर के जय जोहार।